होरमारिन यीशु सहाय। गुचा नाम बचन मेन्ना ती पहले डंडी पाड़ोत। विश्वास बिकार धरमेसिन ने हूँ ईरा गे पोलोर, सोना ने हूँ ख़क्खा गे पोलोर। विश्वास बिकार धरमेसिन ने हूँ ईरा गे पोलोर, सोना ने हूँ ख़क्खा गे पोलोर। परिवर्तन आलारो मरा, विश्वास नू अटल रआ। परिवर्तन आलारो मरा, विश्वास नू अटल रआ। विश्वास बिकार धरमेसिन ने हूँ ईरा गे पोलोर, सोना ने हूँ ख़क्खा गे पोलोर। मंडलिन ता आलारो मरा, विश्वास नू अटल रआ। मंडलिन ता आलारो मरा, विश्वास नू अटल रआ। विश्वास बिकार धरमेसिन ने हूँ ईरा गे पोलोर, सोना ने हूँ ख़क्खा गे पोलोर। विश्वास बिकार धरमेसिन ने हूँ ईरा गे पोलोर, सोना ने हूँ ख़क्खा गे पोलोर। कलीसियन ता आलारो मरा, विश्वास नू अटल रआ। कलीसियन ता आलारो मरा, विश्वास नू अटल रआ। विश्वास बिकार धरमेसिन ने हूँ ईरा गे पोलोर, सोना ने हूँ ख़क्खा गे पोलोर। विश्वास बिकार धरमेसिन ने हूँ ईरा गे पोलोर, सोना ने हूँ ख़क्खा गे पोलोर। अना एंग्है दुलारो अयंग बंग ख़द्द ख़र्रा सन्नी कोहाँ ओर्मारिन और ओंगोन, एन स्वागत नन्दन दरा ओर्मारिन यीशु सहाय। धर्मेस गही अंथन चोन्हा तोले नाम इन्ना फिर से नया अध्याय नू नाम बरआ ओंगदत, नया अध्याय सिखरआ गे नाम इन्ना जुटकत बेद्दत। इन्ना ओर्मारिन एन और ओंगोन स्वागत नन्दन और धर्मेस गही कत्थन नू सिखरना ती मुन्द बेकी बरा नाम धर्मेस गुसन गोहरारओत। मेर्ख़ा नू रओस सवंग उइयु धर्मे बबा होय, एम और ओंगोन निंग्है छमे बरदम, निंग्है हेद्दे बरअर की रई, निंग्है महिमा और निंग्है स्तुति नन्दम। आलारिन गा नीन प्रभु निंग्है महिमा गे कमचकय, लेकिन पाप खातिर आलर निंग्है महिमा नन्ना गे बजाय निंग्है ती गेच्छा मनते रअनम। लेकिन इन्ना एम पापी आलम निंग्है हेद्दे बरअर की रई निंग्है ती गोहरारदम। एम्है ओर्मर ही पापन निंग्है बहाबाचका ख़ेंसो ती नोड़ा मुझा दरा पवित्र कमआ। इन्ना ता कत्थन सिखरआ गे निंग्है नेम्हा बोलतसिन चिआ, निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम। इन्ना जे रोगे नू रअनर, दुखे नू रअनर, आर संगे मना प्रभु, आर ही रोगे दुखे नीन दूर नना। महान बंगय, ई समय नू फिर से औरंगोन निंग्है ख़ेक्खा नू सुपुर्दम, इन्ना ता आसीस एमा गे चिआ। ई बिनती यीशुस की नामे ती नेदम, मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजिन गननर चिआ। आमीन। इन्ना ता पाठ सिखना ती मुन्दबी की इन्ना ता पाठ जो रई, जो कि पाँचवाँ पाठ नू इन्ना नाम सिखरोत। पिछलका सप्ताह जे नाम सिखरचका तब बाढ़ गे बारे नू, बाढ़े गे बारे नू अम्म ती दुनिया डुबा मंजा, और डुबा मनर केरे जे कि नूह सी परिवार फिर दुनिया नू बढ़नर। और इन्ना ता पाठ जे रई, पाँचवाँ पाठ, बाबुल गही गुम्मट, जे कि इदिन नाम एरोत का इन्ना ता पाठ जे कि ख्याल उइना गही कत्था रई, जे उत्पत्ति गही किताब 11 अध्याय अदी 9 पद ती होचका रई। ई करने अन्ती राजी ता नामे जो कि बेबुलोन मंजा, एन्देरने का पूरी दुनिया ता भाषा नू जो है गड़बड़ी मंजा। धर्मेस ई गड़बड़ीन डालचस और अस्ते कन्ती आलारिन जो है दुनिया नू आलारिन जो है फैलाचस। इस तरह से जो है उत्पत्ति 11 अध्याय की 9 नू नाम पढ़दत कि जे कि बेबीलोन जो कि गड़बड़ी गे जो है पड़रा, नामे पड़रा। बढ़े की बाद नू जे कि नूह से तीन ठो ख़द्दर रहचर ने, जे कि सेम, हाम और एपेत। ये कनान की जो है पिता बातर ईद उत्पत्ति 10 गही 6 गही और 15 नू पढ़ा अंदरत। कनान जो है वादा नंजका गही देश गही नामे हिके, उत्पत्ति 12 गही 5 नू पढ़ा ओंगदत। बाद नू अन्ती परमेश्वर जो है अब्राहम ती वादा नंदस और आसिन जो है आशीष चिदस और ई करने अन्ती ई पूरी दुनिया अन्ती आशीषित मनी। उत्पत्ति 12 गही 3 नू नाम पढ़दत। बाढ़ की बाद नू जो है आलर जो है, धर्मेस जो है आलारिन आशीष चिआ गे चाहआ लियस, लेकिन जो है आरिन जो है आज्ञा चिच्चस का जो है परिवार बढ़ाबआ और ई दुनिया नू नीम अन्ती फैलारआ, एन्ने बअर की जो है धर्मेस आरिन आशीष चिदस। अलग-अलग जगह नू नीम कला, पूरी दुनिया नू नीम फैलारआ। और जिस तरह से जो है शुरू नू धर्मेस आदम हवारिन बाचका रहचस, फूलो फलो और दुनिया में बढ़ जाओ, पृथ्वी, दुनिया नू निंदा कला एन्ने बअर की। और इसन भी जो नाम एरदस का नीम जो है खंजआ, पुइदआ और जो है दुनिया नू बढ़रआ एन्ने बअर की जो है धर्मेस बअदस। लेकिन जो है धर्मेस अपन आदेश अम्बुन चिदस, लेकिन आलर जो है ई असफल मन्नर और जो है असफल, जो कि आलर जो है अदिन मा मन्नर, लेकिन जो है अबड़र ओन्टे बाबेल गही गुम्मट कमआ गे कहानी जो है इन्ना ता पाठ नू नाम सिखरोत। इतोरल ता पाठ नू नाम एरदत का जो है नूह जे जो है नाम एरदत, नूह जो है हाम ओन्टे तंगदस रहचस, आसिन जो है सराप चिदस। उत्पत्ति 9 गही 18 ती 27 नू नाम पढ़ा ओंगदत। ई कहानी इखीरी जो इसन नाम एरदत को जो है, और इखीरी जो है, जेकासे कि नूह से इखीरी नू जो है कई मायने जो कि आदम से जो है मना नंजका फल अबुन मोक्खर और ई दोनों खीरी नू जो है एकासे मेल मुंखी, पहला जो है खराब फल और दूसरा जो है बिना किचरी अतका, तीसरा जो है ढपरकारअना, और चौथा जो नाम एरदत का जो है सराप, और पाँचवा आशीष के बारे नू नाम पढ़दत। एरा ओंगदत का जो है इसन, ई कहानी ख़ीरी नू जो है नाम एरदत का जो है नूहसी ख़द्दस जो है ख़ाम रहचस, उन्दुल एन्ने मनी का जो है, नूहस दाखरस ओनर किरी अन्ती आस उंखदस कादस, और जब उंखियस केरस और आस जो है अपन कपड़ा बुन जो है खोलदस चिदस और जो है इस तरह से खुले आस बिना कपड़ा ही जो आस शरीर ई चीजन जो है तंगदस, हामस एरदस, एन्ने चीजन एरदस का जे चीजन मा एरना चाहिए। और इदी एरर किरी अन्ती आस जो है और तंग्है भाईयोर गुसन कारर किरी तेंगदस का अदा एरा तो नम्है बंगस गा बिना कपड़ा ही रअदस एन्ने बअर किरी। लेकिन और दू भाई रहचर अबड़र जो है, बिना देर किए हुए, बिना आसिन, बिना एरर किरी अन्ती तम्बासिन, जो कि कपड़ा बुन ढपनर। ई खातिर अन्ती नूहस हामसिन जो है सराप चिदस, जे चीजन मा एरना चाहिए। असन नाम एरदत का हवा जे कि फल, जो कि बुरा फल रहचा, अदिन अन्ती मा एरना चाहिए, लेकिन एरर किरी आगे मोख़र किरी अन्ती आर जो है, नंगापन महसूस ननर। इसन नाम एरदत का जो है, नम्है अन्ती अयंग बंगर पुरखर हिकनर और आर जो है पितरका कत्था के बारे भी अख़नर और पितरका कत्था भी बारे तेंगनर और जो है नमा गे जो है अयंग बंगरिन सम्मान नन्ना चाहिए, लेकिन इसन एरदत का जो है हामस जो है, बंगसी सम्मान नन्ना चाहिए, लेकिन जो है असन नाम एरदत का जो है आस मा नन्दस। जे कि हामस तम्बस की बिना कपड़ा ही रहचस, नंगापन रहचस, अदिन ढपा गे कोशिश नन्ना चाहिए, उपाय नन्ना चाहिए, लेकिन मा नंजस एरदत। और जो है नाम एरदत का जो है किस तरह से अदी बाद नू जो है, तम्बस आसी मइय्याँ सराप चिदस, आदम हवा धर्मेस की हुकुम मा मंचा, अदी चलते एकासे जो है सराप पड़ार ई नाम एरदत के जो है, दो पाप की जो है दोषीदार मन्ना के उत्पत्ति 19 अध्याय की 5 ती 7 नू नाम पढ़ा ओंगदत। इस तरह से जो है इस नाम एरदत कनान जो है, कनान नामे की अर्थ जो है कि अदी मतलब जो है कि एकअम बस चीज ही जो है अदिन अपन अधीन नू नन्ना, अपन नियंत्रण नू नन्ना, ओन्दरना, इस तरह से जो है। और इस तरह से सेम्स की जो है संतान, जो कि कनान देश नू वादा नंजका अड्डा नू कानर, इस तरह से जो है नाम आगे एरदत का जो है, सोमवार की पाठ नू परिवार की इतिहास अबुन नाम एरा ओंगदत, उत्पत्ति 10 अध्याय नू जब नाम पढ़दत तो जो है लेमेक जे रहचस, नूस गही तम्बस रहचस, एका बीरी अन्ती लेमेक से 56 साल गही उमर नू मंदस, तब अन्ती आदम सी खेना मनी। ईद चलते नाम अख़ा ओंगदत, चाहे निश्चित तौर से जो है, लेमेक्स अन्ती आदम्स की बारे नूहसिन ख़ीरी जो है तिंकाचस। और यह कोई संदेह मल्ला जे कि जल परलय ती पहले अपना परिवार के बारे जो कि एकासे नाम एरदत का, ख़द्दारिन जो है नूस भी तिंकाचस। इस तरह से नाम एरदत उत्पत्ति किताब 10 अध्याय नू नाम पढ़ा ओंगदत। और लूका 3 अध्याय 23 ती 28 नू भी नाम पढ़ओत। और इस पारिवारिक सूची जो कि नमन पहला जो है समझा गे मदद ननी का जो है अबड़र जो है, वास्तविक रहचर। एन्ने मला कइसे मनगढ़ंत कहानी मल्ले, लेकिन हकीकत नू जो है, इबड़र इस पृथ्वी नू रहचर, इस दुनिया नू रहचर। दूसरा जो कि ई जो है अतीत भितरका कत्था के बारे, एकासे मन्ने वाला चीज के बारे की जो है संबंध अबुन ईद ई। तीसरा नू नाम एरदत जो कि एकासे अन्ती पाप की खतरा रई अदिन जो है ईद आगे आद अन्ती मदद नदी। और अयंग बंगर पाप नंजर और आ पाप गही परिणाम जो कि ख़द्दर नू एकासे मनी अदी बारे भी नाम एरा ओंगदत। उत्पत्ति 10 गही आगे अध्याय नू एकासे नाम एरदत, सेम्स गही ख़द्दर जो है, 70 सामूहिक, जो कि नाम एरदत, जे कि संख्या बनी ईद ई, और ई संख्या जो कि पारिवारिक 70 सदस्य रहचर, एन्ने उत्पत्ति 46 अध्याय 27 पद नू नाम पढ़ा ओंगदत। इस्राएली आलर नू 70 नेता जंगल नू जो है, अबड़ार जो है, परता मइय्याँ अरगियर, निर्गमन 24 की 9 नू, उत्पत्ति 10 की नू भी नाम एरदत 70 परिवार सामूहिक मरुभूमि नू 70 अगुवारिन जो है चुनर किरी परमेश्वर धर्मेस की योजना के तहत जो है, ई के जो है संपूर्ण तौर से आगे चल के नाम एरदत का जो है, यीशुस भी जो है 70 प्रेरितरिन चुनदस। तो जो है इत्तिक नाम एरदत का जो है, धर्मेस अन्ती अपन कत्था बोन दुनिया नू, अपन अगल बगल नू और ख़ेख़ेल नू फैलआ गे अन्ती आलारिन चुनचस। यीशु मसीह जो कि 70 चेलारिन चुनचस और 70 चेलर के द्वारा अन्ती अगल बगल पूरे दुनिया नू जो कि धर्मेस गही सच्चा कत्था अंड़सतआ गे ई चीजन नाम ख़क्खदत। तो जो है इन्ना नमन धर्मेस चुनचकदस का जो है अगल बगल दुनिया नू धर्मेस गही उद्धार गही बारे संदेश अबुन अन्ती नाम आलर हेद्दे अंड़सतआ ओंगोत। आगे नाम एरदत मंगलवार गही पाठ नू ओन्टे कत्था, ओन्टे भाषा गही बारे उत्पत्ति 11:1 ती 4 नू पढ़ा ओंगदत। इन्ना गूटी अन्ती ख़ेख़ेल नू ई समय गूटी ओन्टे केला ओनुम भाषान, ओन्टे केला भाषान जो है आलर कत्था कमआ लगियर। जे कि नाम एरदत कोई इन्ना नाम एरदत बहुत सारे कत्था कमना मी माध्यम रई, अलग अलग भाषा रई और एक दूसरे के भाषान इन्ना नाम बुझरआ पोलदत। इन्ना जो है, इन्ना नाम एरा ओंगदत ईस अलग अलग अड्डा नू अलग अलग कत्था कमनर, अलग अलग जाति नू और अलग अलग कत्था कमनर। लेकिन जो है इसन ई गूटी नू जो है ओन्टेम गोट्टा कत्था कमना भी माध्यम रहचा, जे कि जामर बुझरआ लियर। और जल परलय की पहले जो है नाम एरदत का जो है, कुछ आलर जो है लआ लियर, ओन्टेम गोट्टा भाषा तक कमआ लियर। लेकिन ई अम्मो ती डुबा मंजका ख़ोख़ा आलर जे बढ़रर और जो है इबड़र ओन्टेम गोट्टा कत्था कमआ लियर और इबड़र जो है, ओन्टे बाबुल गही गुमा टावर एकदम ऊंचा, जो कि ओन्टे एड़पा कमआ, कोहाम से एड़पा कमअर केरी, जे कि अबड़र ऊंचा कमअर केरी बादल ती मइय्याँ मेर्ख़ा ठेकाबअना गही इबड़र योजना कमनर और योजना कमअर केरी इबड़र सोचनर और कमआ गे शुरू नन्नर। जे कि यशायाह 14 गही 14 नू नाम पढ़ा द ऊंचा गही ऊंचा अड्डा नू, ऊंचा अड्डा नू रआ गे एन्ने बअर केरी। और जो है, मेच्छा अड्डा नू अबड़र सोचनर, ए जो है, जब ये धर्मेस जे आज्ञा रहचा, धर्मेस के पेश का रहचा, जे कि पूरे दुनिया नू नीम फैलारआ, लेकिन इसन नाम एरदत का जे आलर गा धर्मेस के बिड़तो, धर्मेस के पेश का बोन मा मेनर केरी अपन इच्छा लेखा इबड़र अब नना गे लगनर। इदी गे अन्ती धर्मेस नाम एरदत का जो है, इदिन इरी कत्था नू जो है गड़बड़ी डालदस, एक दूसर की कत्थन जे कि मा बुझुरनर। बाबुल्स गही ईस मीनार गही, ई टावर गही, चाहे तो ई मेच्छा एड़पा ही जो है महत्वपूर्ण कत्था जो कि दानियल 1 गही 2 नू भी नाम अख़आ ओंगदत का जो है सिनार देश नू जो है नबूकदनेस्सर राजा जो जेरूसलेम ती जो मंदिर ती जो है धन संपत्ति ओन्द्रका चास। नाम अख़दत का जेरूसलेम अबुन नबूकदनेस्सर हराबअर केरी, अइय्या ता धन संपत्तिन ओन्द्रअर केरी, इसन जो है ओन्टे मंदिर ता धन संपत्ति ओन्द्रअर केरी, बाबुल के अड्डा नू जो है ओन्टे मूर्ति खड़ा नन्दस, ये जो है इस तरह से नाम ख़क्खनदस। इसन जो है, दो तरह गही कमओर गही एरदत कुछ आलर गा धर्मेस की इच्छा बन पूरा नना गे चाहलियर, लेकिन जो है कुछ कमओ आलर जो है अबड़ार धर्मेस की विरोध नू कमआ सुननर और धर्मेस की विरोध नू कमओरिन इबड़ार हूँ जो है सहमति मन्नर। इस तरह से जो है और असन जो है धर्मेस आरिन आगे नाम एरदत बुधवार उल्टा पाठ नू बरा नीचे किय्या एत्तोत एन्ने बअर की उत्पत्ति 11 की 5 से 7 नू पढ़ा ओंगदत, भजन संहिता 139, 7 ती 12 नू। जे कि धर्मेस बाबुल गही मीनार जो है कि बाबुल गही गुम्मट जो बरआलिया अस गही बारे नू पढ़दत। और धर्मेस जो है ईस ई ख़ेख़ेल नू एत्तस और जो है ई मेर्ख़ा ती आस एतरन या एक बरअर की रई, ई बाबुल अबुन एरदत और जो है बाबुल ता निर्माण जो है कोशिश ननालियर, अबड़र अबड़र मेच्छा कमआ गे कोशिश ननालियर। इदी गन्ती धर्मेस जो है धर्मेस बरदस और एरदस का जो है धर्मेस गा सर्वशक्तिमान हिकदस, जमा अड्डा नू रआ वाला धर्मेस हिकदस और आस जो है आलारिन बछाबआ गे बहुत चाहदस। और जब इस दुनिया नू आरिन एरा गे मेर्ख़ा ती ख़ेख़ेल नू बरचस, उत्पत्ति 1 ही 15 नू नाम पढ़ा ओंगदत। और जस एरदस का जो है वास्तव नू जो है आलर एन्देर कमआ लगनर और जो है नाम एरदत धर्मेस जो है इस ख़ेख़ेल नू बरदस और एरदस और जो है आर जो है नाम भाषा गे जो है गड़बड़ी मनी। धर्मेस जो है आर ही नू कत्था एक दूसरे ती मा बुझरआ हेलरर। और जब मा बुझरआ हेलरर तो जो है आर ही जो कि गुम्मट मेच्छा एड़पा कमना ही योजना जो रहचा, कमआ गे जो सोचकचर आद अन्ती सफल मा मनी, आद बिगड़र एकाली, एन्देर ना का अबड़र एक दूसरेरिन कत्थन मा बुझरर, तब एक दूसरे की कत्थन मा बुझरर, तब एन्देर मनी बृहस्पतिवार की पाठ नू नाम एरदत, आलर अन्ती अतरा इतरा मंजर केरर। और अतरा इतरा मंजर केरर, उत्पत्ति 11 गे 8 गे 9 नू नाम पढ़ा ओंगदत। और आलर ई कत्था मा बुझना चलते आप इबड़ार अतरा इतरा मंजर केरर और दुनिया नू जो है अबड़ार नेतहर नेखे नेखे संगे कत्था बुझरआ हेलरर, अबड़ार अबड़ार ती जोड़ी मनर की रई दुनिया नू अलग अलग अड्डा कानर। और अम्म ती डुबा मंजका ही ख़ोख़ा धर्मेस जो है आलर गे जो है ओन्टे योजना कमतस, धर्मेस जो है योजना रहचा कि अबड़ार ढेर सारे ख़द्दारिन जनमओर और अबड़ार जो है फलो और पुइदआ और जो है नीम परदा एन्ने बअर की जो है दुनिया नू निंदा कला। उत्पत्ति 9 गे 1 नू पढ़ा ओंगदत, उत्पत्ति 1 गे 28 नू जे तुलना नना ओंगदत। आदम और हवा रई नू जो है ए बाचकचस का जो है पुइदआ ख़ंजआ और दुनिया नू परदा और जल परलय के बाद नू जो है नूह से परिवार नू जो है धर्मेस ई कत्थन बअदस। और ई बाबुल ता आलर ओन्टे एन्ने सरकार कमआ गे योजना कमआ लगियर का जो है धर्मेस गे विरोध अबड़र जो है अपन अपन कोहाँ कमआ बेद्दलियर और अबड़र सोचआलियर का दुनिया ता आलर अन्ती इबड़र एन्ने आलर हिकनर, एन्ने कोहाँ आलर हिकनर और एन्ने बअर की रई अन्ती इबड़र जो है योजना कमआलियर। ईद जो है धर्मेस गे इच्छा के अनुसार मा रहचा, आलर गे अपन इच्छा के अनुसार अपन सरकार, अपन योजना, अपन अपन धर्म कमआ गे कोशिश ननालियर। प्रिय एंग्है अयंग बंग ख़द्द ख़र्रारो, इन्ना नम्है जीवन नू हूँ एन्ने मना ओंगी, नाम अपन जीवन नू अपन गुम्मट कमआ गे कोशिश नना ओंगदत, चाहे तो नाम अपन हिसाब ती नाम बचआ गे कोशिश नन्दर, लेकिन धर्मेस ही योजना रई। इन्ना ई जल परलय के बाद नू धर्मेस जो योजना कमचकचस का जो है नीम दुनिया नू फैलारआ, लेकिन धर्मेस की विरोध नू इबड़र जो है नलख नंजर, जिसके चलते भाषा की गड़बड़ मंजा, लेकिन धर्मेस की योजना गा पूरा मनी। इन्ना दुनिया नू आलर फैलार कानर, लेकिन इन्ना धर्मेस की अउला भी आलारिन बछाबआ बेद्दल चाहलियस, इन्ना निंगन और एंगन और ओर्मारिन भी धर्मेस बछाबआ बेद्दस। बरा नाम इन्ना धर्मेस गही बछाबअना योजना नाम अपनोत। आ शुक्रवार ता पाठ नू नाम एरदत का जो है नम्है बहिन एलेन जी व्हाइट जो है लिखी जे कि Patriarchs and Prophets में The Tower of Babel के बारे जो लिखचका रई जे कि पृष्ठ संख्या 117 और 124 नू नाम पढ़दत। आलर जो है ओन्टे शहर कमआ गे, नगर कमआ गे फैसला ननर और ओन्टे एन्ने ऊंचा टावर कमआ गे अबड़र कोशिश ननर कि जे बहुत ऊंचा और जो है ये टावर, ये जो है बिल्डिंग जो है बहुत ऊंचा कमआ गे कोशिश नना लगियर। और जो है ये आलर जो है योजना रहचा, ये झुंड जो रहचा, इबड़र जो है दुनिया नू अतरा इतरा काना ती बछरआ गे कोशिश नना लगियर। और इस तरह से जो है धर्मेस जो है आलारिन जो है इस दुनिया नू बढ़रआ गे और ख़द्द ख़र्रा ननर की बढ़रआ गे धर्मेस बाचका रहचस, लेकिन जो इबड़र ओन अड्डा कमआ गे कोशिश ननर, जो है सिनार मैदान नू रअआ आलर जो है धर्मेस गही कत्था नू विश्वास मा नंजर। धर्मेस गा बाचका रहचस का जो है, और ई दुनिया बुन एन अम्म ती मा नास ननोन। इदिगे अन्ती नाम सिखकचकत का जो इंद्रधनुष चिचकदस, इदिगे वादा है कि ई अम्म ती एन ई दुनिया बुन फिर से नास ननोन। लेकिन आलर धर्मेस गही कत्थन मा विश्वास नंजर और अपन ती बछरआ गे कोशिश ननर, लेकिन जो है विफल मनी बरा। इन्ना एंग्है दुलारो अयंग बंग ख़द्द ख़र्रारो, धर्मेस इन्ना नमन बछाबआ बेद्दस, धर्मेस इन्ना अपन आलारिन छुड़ाबआ बेद्दस, मुक्ति चिआ बेद्दस। इन्ना नाम अपन ती बछरआ गे कोशिश मा ननोत। इन्ना बरा नाम धर्मेस गही ख़ेक्खा नू ओर्मा सोपरअर केरी, आस गही पवित्र शास्त्र ता कत्थन अख़आ गे कोशिश ननोत, और पवित्र शास्त्र लेखा नाम एका गे कोशिश ननोत, ताकि मेर्ख़ा ती धर्मे बम्बस नमन बछाबआ बेद्दस, नमन होआ बरआदस, अउला नाम बछरआ ओंगोत। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन। बरा नाम आखिरी नू और ओन्टे बिनती ननोत। मेर्ख़ा नू रओ सवंग उइयो धर्मे बाबा होय, एम औरंग होन निंग्है छमे बरदम, नीन एम्है संगे मना, एम्है ओर्मर ही पापन नीन छमा नना। इन्ना निंग्है कत्थन बहुत आलर मेंजकनर प्रभु, बहुत आलर इन्ना निंग्है कत्थन मेननर, नीन इन्ना एमन आलारिन बछाबआ बेद्दय। एमा गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंग्है बछरना योजना गे तहत एम एका ओंगोम। इन्ना ओर्मर गे नीन आशीष चिआ, ओर्मर गे रोगे, दुखे, खिलपत, दुख दर्द अबुन, मुसीबत अबुन नीन दूर नना प्रभु, और भला चंगा मुसीबत ती छुटकारा मनर की निंग्है महिमा, निंग्है स्तुति नना ओंगोर। महान बंगाय, इन्ना एम निंग्है ख़ेक्खा नू सोपरते हुए, ई बिनती यीशुस की नामे ती नेआदम, मेनादम, निंग्है मेर्ख़ा राजन गरनर चिआ। आमीन। धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन।